तो का हाल बा करेजा लोग। तो भाई लोग, आज एने कारी कोनो आदमी नहीं खे। आज तो जम के पेले में आज भौजी सके, ठीक बा। आज पूरा जम के पेले वाला बानी भाई लोग वीडियो में। तो भाई लोग, आज बुलेट राजा के और रिया राज के 200 में गाड़ गाड़ मारे वाला बानी, ठीक बा। और ये वीडियो भाई लोग तोनी के बतावा तनी, ये सिर्फ मनोरंजन खातिर बा, देखे के बा और हंस के भूल जाए के बा। गाड़ पर नहीं खेले के। आज जेकरा गाड़ पर ले कोई ले सकेला, ठीक बा। कोई हमरा प्रॉब्लम नहीं है। तो भाई लोग मजाक करता नहीं। तो भाई लोग गाड़ पर नहीं खेले के, देखे के बा और हंस के भूल जाए के बा। तो भाई लोग, आज बुलेट राजा के और रिया राज के मतलब रोस्ट करे वाला बानी। आ वो लोग दोनों आदमी के पेले वाला बानी, ठीक बा। तो आज के वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बा। तो भाई लोग, बिना कोनो लड़ावला सुन के वीडियो स्टार्ट करल जाओ। आ चला बुलेट राजा नेहा राज के ना भाई लोग, रिया राज के पेलल जाओ, ठीक बा। एक बहन चो देखा तानी, मतलब काम ले हो जाता था, गाड़ देता तब काम लेता। तो भाई लोग, बिना कोनो लड़ावला सुन के वीडियो स्टार्ट करल जाओ। आ चलो रिया राज के बात करल जाओ। पवन सिंह पहले लेते हैं तब काम देते हैं। अच्छा, तो भौजी के कहे के मतलब बा कि पवन सिंह पहले लेते हैं तब काम देते हैं। तो ये भौजी, हमार लाड़वा सोच ले बाड़ू, दे दो पवन सिंह के गाड़ और काम ले लो। ना तो एगो हमरा वीडियो में काम करबू, न तो सबसे पहले तो तोरा हमरा के देवे के पड़ी गाड़, ठीक बा। तो अब तोरा के हम काम देम काहे, सब केहू के देबू, या तो हमरा के ना देबू, फ्री में काम लेबू तो और बहन दो हमरो के देबू तबे काम देम, ठीक बा। तो कहता ज़्यादा कॉम्प्रोमाइज़ ना करे के होई। हे गहुआ के खेत में दे देवे के पड़ी गाड़, ठीक बा। आ काम तो तोरा के हम दे देम वीडियो में अपना। तो भाई लोग, हर जगह के रूल बैकर बहन चोदो के पहले पेलल जाता तबे काम दिया था, ठीक बा। तो वही से हम भौजी से गाड़ मंगनी है, तो उन्हीं के कोनो दिक्कत नहीं खेनू। तो वही से कहता नहीं रिया राज के कि एक बेर हमरो के दे दा गाड़, ठीक बा। आवा हमरा वीडियो में काम करा तो हर बहन चोदो ना यार। 4 दिन से हम देखता नहीं ये एगो वीडियो एक बहन चोदो रोस्ट करता नहीं। एगो हमार वीडियो वायरल भेल बा एकर, जौन 1000 व्यू पूरे वाला बा। दबा के लाइक शेयर करो लोग भाई लोग, और सब्सक्राइब करो लोग। खेसारी जी बहुत लेते हैं तब काम देते हैं। अच्छा, तो भौजी के कहे के मतलब बा कि खेसारी जी बहुत लेते हैं तब काम देते हैं। तो ये भौजी, यो तोहर बहन चोदो बताना दो कि बहुत तोहर का लेवलन। कहीं भौजी तोहर गाड़ तो नानू लेवलन बहुत ना। एक बहन चो हम 4 दिन से मतलब देखता नहीं ये वीडियो हुआ कि बहुत लेते हैं तब काम देते हैं, हम लाड़ लेते हैं। एगो तो नहीं काम ना मिलता, पहले पेलवेबू तबे काम मिली तोहर बहन चोदो। एकनिए के बात सही बा यार, मतलब भोजपुरी इंडस्ट्री तो यहीं बढ़ रही बा, पहले पेलल जाता तब काम दिया था। तो एकनी का गलती बा यार, खेसारी भैया के अपन भैया गलती बा, पहले पेले ला लोग तब काम देवे ला लोग। आइडिया हमको पेलम घचर घचर, और कल्लू जी सुगरा के छोड़ देते हैं। अच्छा, तो भौजी के कहे के मतलब बा कि कल्लू जी सुगरा के छोड़ देते हैं। तो काहे हो भौजी, तोरा ऐसे काहे लागता कि कल्लू भैया खाली सुगरा के छोड़ दे वालन? का उनकर लाड़ खड़ा ना होला का? मौगा हवन का? उनकरा लाड़ में दम नहीं के पेले खाती तोनी के ना। कर बहन जो तोनी कैसे पता बा कि सुगरा के छोड़ दियन? तनी एक बेर भौजी तनी निहुर के देखिए ना। एक बहन चो पेलियन तो गाड़वा तोर चराक देकर फाट जाई, ठीक बा। आ तोहर बहन चो कहता रू कल्लू भैया सुगरा के छोड़ देवलन। विश्वास नहीं के तो एक बेर निहुर के देखिए। आ तो हमरा आगे निहुरा तोहर बहन चो गाड़वा चराक देकर फाड़ दे पेल के, ठीक बा। ठोका ठोकी वाली बात बोलते हैं कि ठोकते हैं वो। अच्छा, तो मीडिया वाला भैया जी के कहे के मतलब बा कि ठोकते हैं वो। तो ये भैया जी, तोरो ठोकवावे के बका, आवा ना गहुआ के खेतवा में ठोक देता नहीं तोहर बहन चो ना यार, कोनो बात भेल मतलब भैया जी, मतलब तोरा कामना एंगल से लागता उ ना ठोकलन। आ ठोका ठोकी के कर बहन चो तोनी बाजार छन ले बड़ा का। अगर भैया जी तोरा ठोकवावे के बा ना, तो आवाई गहुआ के खेत में तोरा के ठोकता नहीं, ठीक बा। आ तू ना देबा तो भौजी के कहा नहीं उड़ेला, हम ठोके में कर बहन चो दे गहूँ के खेत में घचर घचर घप घप ना। कर बहन चो कोनो बात भेल यार? ठोका ठोकी के कर बहन चो वीडियो में बात करता रह शर्म ना लागता का भैया? गाड़ में रही बा
कई बार ठोके ये बताइए। अरे मैं उन लोग के पास गई नहीं हूँ तो ठोकाऊंगी कैसे और ठोकेंगे कैसे? अच्छा, तो भौजी के कहे के मतलब बा कि मतलब उनके पास गए नहीं हूँ तो कैसे ठोकेंगे हम, ठोकाऊंगे कैसे? तो ये भौजी तू नहीं क्यों गए हूँ तो हमरा लगे आजा तोहर पहुँच दो, शीशो के पाता धो के पहले में तोहर पहुँच दो गाड़ में, गप देकर चल जाई, ठीक बा? जैबू तबे ठोकैबू, आ ना जेबू तो ना ठोकैबू। तो एगो काम कर ना, हमरा लगे आजा, तेल लगा के पहले में तोरा गाड़ में बेसब्री से घचर घचर सिंह लेवल पोल्हा के रिएक्शन उसी अंदर और खेसारी दबा के। ए बुलेट भैया एकरा बाद गइलन हूँ सरहू तो कूद के तोरा गाड़े में पेल देम ना यार, मतलब बेशर्मी के यार हद बा पार बा यार। मने कौन बात भेल? 4 दिन से सरवा देखा तानी वीडियो, मतलब ये गावत तारन सा पौनसी लेवेले निहुरा के, पौनसी लेवेले मतलब पोल्हा के, तब काम देवेले, हम लाड़ देवेले। एंगा तोनी के काम ना मिलता का? अगर तोरा काम चाही ना बुलेट भैया आ भौजी के, तब सरसुआ खेत में काम देता नहीं, 2 मिनट के वीडियो बना दे में बहन दे के पेल पेल के, ठीक बा ना यार? कौन बात भेल? सरवा इतना दिन से हम वीडियो बनावता नहीं तो मतलब ये तो नहीं के सुनता नहीं। तोर वीडियो पर हम 4 गो वीडियो बनैले बन, ठीक बा? ये लेके 4था वीडियो है आ तोनी के मतलब खाली ये पौनसी लेवेले पोल्हा के, हम लाड़वा लेवेले, तब गाना मारेले, तब देवेले। कौन बात भेल? मेरा पूरा ऊपर से नीचे तक देखना हाँ तो चलिए दिखाते हैं, चलिए दिखाते हैं। अब अच्छा तो देखो तारा लोग भाई लोग, भौजी एक बहन चुदे तनको शर्म ना लगता, कहता चलिए दिखाते हैं। तो हाँ भौजी चल देखावा तू अपन गाड़ खोल के, तू जैसे गाड़ अपन खोल के देखेबू तैसे हम गप देकर तोरा कूद के गाड़े में पेल देम ना। एक बहन चुदो कौन बात भेल यार? इंटरव्यू होता के रंडी रोना होता है एक बहन चुदो, मतलब कौन बात भेल? जावना के देखा कर बहन चुदो कहता चलिए खोल के दिखाते हैं। तो चला ना भौजी खोल के देखावा, जैसे खोलबू गाड़ अपन, जैसे पेल देम खच देकर, ठीक बा? तो और बहन चुदो गाड़वा फाट जाई ना यार, कौन बात भेल? बस भाई लोग आज के वीडियो ही समाप्त करता नहीं, और अच्छा लागल तो लाइक सब्सक्राइब करिए, और जात को कहता नहीं कि मतलब चैनलवा के सब्सक्राइब कर लिया। तो भाई लोग घरे से फोन आवत अब जाए के पड़ी घरे। तो भाई लोग आज वीडियो तनी कमे बनल हो खातिर सॉरी। तो जात कहते हैं चैनलवा सब्सक्राइब कर लिया। तब तक के लिए बाय, कल मिलल जाई।